सर्च करें अवामी न्यूज़। मुल्क भर की ताज़ा तरीन खबरों से बाखबर रहने के लिए सब्सक्राइब करें हमारे चैनल को और बेल आइकन ज़रूर दबाएं। अब्दुल करीम चौधरी दीदी को बोलो मुहिम के दौरान आम के लोगों से मुलाकात के दौरान इस्लाम के मारूफ शख्सियत अब्दुल करीम चौधरी, जो कि वहां से 10 मरतबा असेंबली में नुमाइंदगी कर चुके हैं, वो तृणमूल सुप्रीमो ममता बनर्जी की जानिब से चलाई जा रही मुहिम दीदी को बोलो प्रोग्राम के लिए अपने असेंबली हलकाए इस्लामपुर के धंतला से शुरुआत करी। काफी गर्मी के बावजूद कसीर तादाद से आम लोगों ने इस खसूसी प्रोग्राम में हिस्सा लिया। इस मौके पर अब्दुल करीम चौधरी ने कहा कि वो पहले भी अपने हलके में लोगों से मिलते रहे और मेरा मानना है कि अवामी नुमाइंदों को आम लोगों के दरमियान ही होना चाहिए। পশ্চিম বাংলার আমার সঙ্গে কেউ কথা বলছে না, তো আপনাদের কথা কেমন বলবে? আপনি থাকেন কলকাতায়, তো বলছে কি আমার ফোন নম্বরটা সবাইকে দিয়ে দেবো। তোমাকে মানে দিই এরা ওই তোমার টক ফোন নম্বর পাঠিয়ে দিয়ে কে ফোন নম্বরটা আমার পৌঁছে দেন আর আমার সঙ্গে কথা বলতে বলুন। তোমাদের যার যার ফোন છે আপনার ভোট কেন্দ্র জানিয়ে তোমাদের ফোনে যে মোবাইল છે তো মোবাইলটায় ফোনটা লাগাবেন। এইটা ফোন নম্বর দিলে 9193 वो पंचायत समिति मेंबर वो কথা বলছে, वो গ্রাম পঞ্চায়েত মেম্বার वो বলছে, আর আমি বলতে পারছি না। আমার সঙ্গে কথা বলতে হবে। আপনি তো থাকেন কলকাতায়, কেমন করে তার কথা বলবেন? ওটা আমার ফোন নম্বরটা দিয়ে দেন। তারা এই যে जब से जो प्रोग्राम शुरू हुए हैं वो गरीब लोगों 10 लाख लोग 10 लाख মমতা ব্যানার্জি বলছে কি শুধু আপনারা না আমার তো কথা বলতে বলেন, মমতা ব্যানার্জি তোমার সাথে ডাইরেক্ট কথা বলে থাকে। মমতা ব্যানার্জি ডাইরেক্ট বলা আর তোমরা কি করবেন? এই যে সিদ্দিককে বলো তোমার কি তকলিফ, কি কষ্ট, কি প্রয়োজন, কি মুসিবত